सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। असां ॾिसनि, असांजो प्यार सां केतिरो वास्तो हूंदो आहे। असांजो जंहिं इंसान सां प्यार हूंदो आहे, उनजी काई चीज़ ग़लति लॻंदी कोन्हे। प्यार अहिड़ी चीज़ आहे, जेको कंहिं ग़लति हले बि सही न, असांखे पतो ई न पवंदो आहे कहिड़ी ग़लति कयो। प्यार अहिड़ी चीज़ आहे, जेका जिते कंहिं इंसान में जो ग़लती ॾिसण में अचे, उहो प्यार न हूंदो आहे। इन करे प्यार खे अंधो चयो वेंदो आहे। जेकॾहिं प्यार में अकुल अचे त उहो प्यार ई न हूंदो आहे। जिते अकुल ख़तमु थिए, उहो प्यार था। इन करे ॾिस न, कॾहिं कंहिंजो प्यार थींदो आहे त चवंदो फाल इन लव, आम लफ़्ज़ इस्तेमालु कंदो, फाल इन लव। कॾहिं बि कोई छोकिरी हुजे, छोकिरो हुजे, कुझु बि हुजे, पाण में दोस्ती हुजे, चइबो आहे fall in love. Fall in love माना फाल माना कंधु किरी पियो, जिथे अकुल हूंदो ई न, किरी पियो। भई उते ई त प्यार हूंदो आहे। इन करे ॾिसंदासीं असां, कंहिं छोकिरी ऐं छोकिरे जो प्यार हुजे ऐं उहो चाहिनि, असां पाण में शादी चाहियूं था, ऐं हुनजो कोई रिश्तेदार, मिट माइट न चाहे हिन जी न थिए, त जॾहिं ॾिसंदासीं, पोइ हुनखे केॾो बि सम्झायो, छोकिरी हुजे या छोकिरो हुजे, हुनखे केतिरो बि सम्झायो, भई न घर चङो आहे, न ॿार चङो आहे, न छोकिरी चङी आहे, न छोकिरो चङो आहे, हर कंहिं केॾो बि मथो हणिजे, न ख़ानदान चङो आहे, न कारोबार चङो आहे, न उथी वेठी चङी आहे, न नेचर चङी आहे, जेतिरो बि हुन सां खोपड़ी हणिजे, हणी हणी जंहिं महिल सॼी ॻाल्हि पूरी करो न, पोइ पिछाड़ी में ॿ लफ़्ज़ इहे चवंदा, इहो त सभु ठीकु आहे, पर असांजो छा थींदो? ॿी ॻाल्हि मुंहिंजी खोपड़ी में वही थी न। जेकॾहिं ॿी ॻाल्हि खोपड़ी में वेहे त पोइ प्यार कोन्हे। लफ़्ज़ में चवं, ठीकु आहे, इहो त सभु सही आहे, पर असांजो छा थींदो? असां छा कयूं? जेको बि आहे। छाकाणि त प्यार में अकुल न हूंदो आहे, अकुल न हूंदो आहे। प्यार जो मक़सदु अकुल न हूंदो आहे, पर हुन में सभु चङाई ॾिसण में ईंदी आहे, मंदाई ॾिसण में न ईंदी आहे। हर चीज़ चङी ॾिसण में ईंदी आहे, हर चीज़ बहितर ॾिसण ईंदी आहे। ऐं जेकॾहिं ॾिसंदासीं, असां सां अॻु में कंहिंसां प्यार हुजे ऐं वरी बाद में हुनजे लाइ असांखे थोरी नफ़रत वे, थोरी ग़लति भावना उथे, जॾहिं थोरी बि नफ़रत, उन लाइ ग़लति ख़्यालु ईंदो, उहो हिकदमि असांखे पुराणियूं सभु ॻाल्हियूं यादि अचणु शुरू थी वेंदियूं। भई इहो त अॻु में बि ग़लति हूंदो, अॻु में बि हलंदो, पर मां सम्झी न सघंदो हुउमि, हुनखे ॾिसी न सघंदी हुअमि, जेको बि हुयो मां त पहिरियों सम्झमि न, पर उन मां कॾहिं चङो कोन हलियो, कॾहिं बि चङाई कोन कयईं, कॾहिं बि बहितरी कोन कयईं। उहो पुराणियूं सभई चङियूं ॻाल्हियूं वरी ख़राबु ॾिसण में अची वेंदियूं। जंहिंजे लाइ इंसान पंहिंजी जान ॾींदो, उहे चीज़ूं चङियूं लॻंदियूं, उहे सभु मंदियूं ऐं बुरियूं ऐं ख़राबु लॻणु शुरू थी वेंदियूं। तंहिंजे करे प्यार जो मक़सदु आहे, जिते प्यार हुजे, मोहबत हुजे, चङाई हुजे, बहितरी हुजे, सुठाई हुजे। प्यार जो नफ़रत जो मक़सदु आहे, जिते का चीज़ चङी लॻे ई न, छा चीज़ बहितर लॻे ई न, जेॾो सम्झायो हुनजी खोपड़ी में भई चङो कुझु आहे ई न, त मां छा कंदुमि? इन करे कंहिं इंसान जे लाइ, इंसान खे नेगेटिव ज़हन में वेठल हुजे, पोइ चवंदो मां छा करां, कुझु बि न थियो। हर चीज़ हुनजी ख़राबु लॻंदी, हर हलणु, हर ॻाल्हाइणु, हर अंदाज़, हर सोच, हर वीचार, हर अमल हुनजो बुरो लॻंदो, ख़राबु लॻंदो। तंहिंजे करे कुदरत असां सभिनी खे साथ निभाइण वारो बणायो आहे, उन गॾिजी रखण वारो बणायो आहे। ऐं जेकॾहिं प्यार हुजे त पोइ वरी ॿी का चीज़ उन ते हावी पवंदी न। जियो सचे साईं जी धर्मपत्नी माता सुचेत जंहिंजी ॻाल्हि पई हली, जॾहिं कोई शादी में वई ऐं जॾहिं शादी खां थी वापसि आई, त पोइ सचे साईं खे जॾहिं अहवाल पए ॾिनई, चयसि त वई हम केतिरो ई महिमान आयल हुया, केतिरा कंहिं कंहिं घर जा, हर कंहिंखे, कंहिंखे कपिड़ा हुया, कंहिंखे ॻहिणा हुया, कंहिंजो अंदाज़ हुयो, एॾो सुठो सुठो हुयो, उन्हनि खे एतिरी ज्वेलरी हुई, सभु कुझु अहवाल पए ॾिनई। तॾहिं साईं जन चयोसि, पोइ तोखे बि खपे? ऐं जेको आसण पियो न, उनखे थोरो जीअं मथे थियो। تو هي ته ڪيترا هيرن جواهرات جا سڀ جويلري سامان سڀ رکيا آهن جيڪو وڻئي کڻ. تڏهن ان جيڪو جواب ڏنو ماتا سچيت چي سائين بيشڪ ڳهڻا، جويلري، ڪپڙا، اٿي ويٺي انداز اهي سڀ ان جا هيا جيترا به هيا پر عزت مان شان ۽ رحمت جيڪا توهان جي ڪري منهنجي ماکي هئي ماکي ملي ان جي اڳ اهي سڀ ڦڪا هيا ڪنهن ڪم جا ڪونه هيا سڀ سڀ منهنجي هيا تنهن جي ڪري توهان اها آسيس ڪريو مان سدائين توهان سان بڻي رهان توهان جي نالي سان هجان باقي ماکي ڪجهه به نه کپي. سو حقيقت ۾ جيڪڏهن اسان کي اها چيز سمجهه ۾ اچي، هر عورت پنهنجي گهر جي عزت، شان، مان، مريادا، اخلاق، ڪردار ان جي بهتري کي سامهون رکي گهر جي عزت وڌائي ۽ هر مرد پنهنجي چاهت ۽ سوارٿ ڇڏي ڪري گهر جي سنڀال، ان جي بهتري، ان جي پورائي، ان کي بهتر سنسڪار، گڻ ڏيڻ جي ڪوشش ڪري پورو گهر هو چڱي نموني هلائي ته پوء گهر جو پيار ۽ محبت ايتري وڌندي آ جو اڳتي ڪوئي هجي نه هجي سنسار سرڳ بڻجي ويندو آ، گهر سڄو سرڳ بڻجي ويندو آ.